नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। हम महेश तिवारी आप सबके स्वागत कर रहल बानी खबरें भोजपुरी में। आप सबके बता दी कि द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के नेक्स्ट शेड्यूल जोन बा वो आ गइल बा। पावर स्टार पवन सिंह जी अब नेक्स्ट कौन प्रोजेक्ट में काम करे वाला बानी, ई खबर लेके हम रउआ सभे के बीच में हाजिर बानी। रउआ सभे के बता दी कि दर्शक लोग अगर अभी तक ले चैनल के रउआ लोग सब्सक्राइब नहीं के लिए तो प्लीज़ यह चैनल के सब्सक्राइब करी और भोजपुरी के आगे बढ़ावे में अपन सहयोग करी। बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के नेक्स्ट बॉलीवुड सॉन्ग गोवा में शूटिंग होके जा रहा बा। जी, पावर स्टार पवन सिंह जी के एगो और बॉलीवुड सॉन्ग धमाकेदार, एकदम बेजोड़ गार्दा, एकदम माने माइंड ब्लोइंग गाना आवता बॉलीवुड सॉन्ग। ओकर गाना के शूटिंग गोवा में हुई। गोवा में जोर शोर पे ओ गाना के शूटिंग कल जाई। 1 से 2 दिन में वजह सेटअप लाग जाई। पावर स्टार पवन सिंह जी गोवा में पहुंच जाई और गोवा में शूटिंग कैला के बाद ओरिजिनल खेला स्टार्ट हुई। जी, ओरिजिनल खेला का स्टार्ट हुई कि पावर स्टार पवन सिंह जी अपना बॉलीवुड गाना शूट कैले के बाद में वहाँ के लंदन जा रहा बनी। पावर स्टार पवन सिंह जी लंदन जा रहा बनी अपना फिल्म के कुछ शूटिंग खातिर। ई भोजपुरी खातिर एगो बहुत ही सम्मानजनक बात बड़ुए। ई पावर स्टार पवन सिंह जी ही ऐसा काम कर सकतनी। पावर स्टार पवन सिंह जी के जौन एगो फिल्म आ रहा बा वो फिल्म के शूटिंग लंदन में कल जाई। वो फिल्म के गाना जितने बा वो लंदन में शूटिंग हुई। तो भोजपुरिया फिल्म में एगो लंदन के सीन होके, भोजपुरी में एगो लंदन के कहानी होके, ऐसे पता लग जाता कि हमनी को वो भोजपुरी फिल्म के कितना बजट हुई आ कौना तरीका के वो फिल्म में काम कल जाई। पावर स्टार पवन सिंह के ही फिल्म में ऐसा काम हो सकता कि लंदन में फिल्म के शूटिंग हुई। ना तो भोजपुरी में अभी तक केहू ऐसा निखे लौकत जेकर कि लंदन में शूटिंग कल जाई। तो भोजपुरिया समाज के प्यार बढ़ुए, इतना दुलार बढ़ुए कि पावर स्टार पवन सिंह जी निरंतर एगो नया नया ऊंचाई के छुअत रहिला। उम्मीद बा कि खबर रउआ लोग के अच्छा लागल होई। अगर रउआ लोग अभी तक ले चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो प्लीज़ सब्सक्राइब करी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।